हालेलुया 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 हालेलुया. सकाळी जावन देवाचे उतार आम्ही ऐकले आहोत. कित्याक उतार आमकां अशें म्हणटा किर्तनान 107 वोळ 20 म्हणटा की आपले उतार धाडून ताणें तांकां ऐकना. ह्या 1 घंटो 15 मिनटाच्या आराधनान सगळ्यांनी तोंड उक्ते करया. काळज जाता तुजेचो आराधन करते रावा कित्याक उंड्याच्या रुपार खरोच जेजू हाजर आसा. हालेलुया. हे दैविकाचो वेळ जावन आसा. ह्या वेळा कितें मागताय जेजू तुका फावो करता. जुवा प्रमाणे शिकवता विसो ओळपण आसन एक म्हणटा की प्रत्येक हांव सर्गीत हांव देवान येयल्लो जीव उंडो. हालेलुया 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 हालेलुया. सगळे आमी उबा रावया. सगळे उबा रावया. तोंड उक्ते सगळी काळज जाता विश्वासान मागूंक सुरू करया. जॉब चॅप्टर 42 वर्स 2, आयझाया 45 वर्स 2 and 3, साम 121. सगळी वडातळान विश्वासान म्हणया. तू सगळे करूंक शकताय आनी तुका कांयच असाध्य न्हय म्हूण हांव जाणा. हांव तुज्या मुखल्यान वेतलो आनी पर्वत समतोल करतलो. हांव काश्याच्या दाराची फोड करतलो आनी लोकडाचे आडंबे मोडून उडयतलो. हांव तुका गुपीत दिल्ली आनी लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो. हे पोरी हांवच सर्वेस्पोर म्हूण तुका कळीस जातले. तुका नांवान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हूण तूं वळखतलोय. पर्वताचेर हांव म्हजे दोळे उबारता. खंयतावन येता म्हजो आदार. सर्वेस्परांतावन येता म्हजो आदार. ताणें रचला सर्ग आनी संवसार. तो तुजे पांय निसरूंक दिवचो ना. जो तुका राखता तो निदाना. ना इस्रायलाचो राखणो तो निदान जमेना. सर्वेस्पोर तुजो राखणो तो तुका सावळी दिता. सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा. दिसाचो सूर्य तुका बाद करचो ना आनी रातचो चंद्र तुका त्रास दिवचो ना. सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो. तो तुजो जीव राखतलो. तो भायर भितर सरतना सर्वेस्पोर तुका राखतलो. आता आनी सदांकाळ बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. हालेलुया हालेलुया व्हडला हालेलुया व्हडला हालेलुया हालेलुया हालेलुया. म्हज्या मगाचेनो आज आमची काळजां जेजू म्हाका उक्ते करया. जेजू आज उक्ते करतलो उक्ते करतलो उक्ते करतलो. आज काळजां झाडाय भरोन गेला की दुखेस्त आसाय की कोण म्हज्या आदाराक येता. कोण म्हज्या आदाराक येता. जेजू आमी कोणा सरशीन वेचे तुज्या लागीं आसा उतरां ती सासणी जिविताची. तुज्या लागीं आसा उतरां सासणी जिविताची. आमकां सोडोवंक तुज्यार मात्र साध्य आसा. तुज्यार मात्र साध्य आसा. खंय आसूं ती मागते रावा. खंय आसूं मागते रावा. एका भावाची एक सायड आसा. जायते कश्ट पडटा आसा चलोवंक तुका. तूं भिया नाका. जेजू तुका गटाय दिता आसा. 4th स्टेज कॅन्सर आसता भावाक. जेजू तुका भिया नाका. भिया नाका. 2 दीस आसवत येवन आसाय तुज्या पिडेक. जेजू वखद जेजू वखद जेजू वखद. वय जावन जायना म्हणला जेजू. असाध्य म्हणलें इम्पॉसिबल म्हणलें कांयच ना. तूं पातये ते जेजूचे पातये. त्या खातीर जेजू म्हणटा मारता मारता. जर तू आज सत मानशील जाल्यार देवाची महिमा तू पळयते. देवाची महिमा हांगा आसले हजारो भाव भयणानो. देवाची महिमा जेजू क्रिस्ता द्वारे आज तुम्ही अनुभव करू शकतला. तोंड बंद करून कोणेय बसना. कोणेय तोंड बंद करून उभे राहू नका. तोंड उगते जेजू आराधन करते राहा. डोळे दापा डोळे दापा डोळे दापाने आराधन करा. दोन्ही हात वयर उभा राहा. आता जेजू सांगा वळा. जेजू सांगा वळा. वडा तळा. ओ लॉर्ड जीसस जीसस जीसस. आराधन म्हणा. ओ नित्यस म्हणा. आराधन आराधन आराधन. येवकरिस्ताचा जेजू आराधन करा. सोडवताना जेजू आराधन करा. जीविताच्या सागर आराधन करा. गुण करताना आराधन करा. वळा आराधन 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 आराधन
पवित्र आत्म्याचे सकत तुमच्या देवावर येते जवळ सांगा बळा आराधन रडोल जेजू सांग जेजू अवकाशात असा जेजू अवकाशात असा माका सोडय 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 येवकर इस्तांत जेजू जेजू तुझ्या नावान मागता असा हर एक वाईट सकत काळोखाची पदवी अंतराची शक्ती वाईट सकत या वेळा कालवारच्या कुर्साच्या मुळा कालवारच्या कुर्साच्या मुळा देवसर अधिकार ना या जेजू तुझ्या कुर्सार मला मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर आराधन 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 सुडका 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 आराधन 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 तुम्ही म्हणा वडातळ्यान सगळे वडातळ्यान वडातळ्यान म्हणा ते जेजू आमच्या सुम्याक जीव दाताराक जिवी दिवच्या सोडवंतराक दुसरं काहीच नाका जेजू आमका काहीच नाका जेजू तुझ्या मुखार आराधना करचे केदे वरते भाग आमचे केदे वरते भाग आमचे केदे वरते भाग जेजू म्हण आराधना म्हणते राव काळजात म्हण पण जायत्या काळजां जेजू हात लायते आसा जायत्या काळजां जेजू हात लायते आसा जायत्या काळजां जेजू हात लायते आसा म्हण आराधन खंय आसा थंय सांग जमो जेजूक आराधन करू दे हजारो बाबडसे एक ताळो सगळे म्हणा आराधन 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 देवसार आराधन करता ते रावाना देवसार तुमच्या मध्ये रावाना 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 खंय सोडवंतराचे आराधन चलता थंय तो देवसार फळफळ घेते आसा फळफळ घेऊ दे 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 म्हणा दुबाव माट मंत्र कर्ण्यो सगळी राग सगळे वाईट सगत सण असुदे सण असुदे सण असुदे वळा सण असुदे वळा सण असुदे वळा खंय आसा थंय जेजू उलो मारा वळा जेजू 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 वडातळ्यान उलो मार जेजू उलो मारते राव उलो मारते राव उलो मारते राव थांबाना असताना उलो मार सुडका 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 ते भुरगे खंयच्या बांदखणीन आसा दाफरो तो उलो माऱ्या वळा ते काळ जाता जेजू उलो मार रोमाकाराचे पत्र विस्वा 10 वळ 9 म्हणटा रोमाकाराचे पत्र विस्वा 10 वळ 13 म्हणटा दामनुच कृत्य विस्वा 2 वळ 21 म्हणटा जेजूचे नाव उसार त्यो जिबेन उसार त्यो जिबेन उसार त्यो जिबेन उसार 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 ते राव तांकता इतलो वेळ म्हणजे उसार या वळा अधिकार ना अधिकार ना अधिकार ना खंयचे वाड सकता आमच्या कुडीचेर
हर सर पदवी बापा जेजूच्या हातात दिला. जेजू म्हणजे जीवित अधिकार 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 अधिकार. जेजू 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 जेजू. काळजात उलो मारते राव जेजू. तेरसने भाग्य घेऊया काकू दरा जेजूले माग्या. प्रत्येक तरान काकूचे तेरसान भाग्य घेऊन दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया. सत्मंता देवा सर्वपदवीदार बापा सर्गानी पृथ्वीच्या रचनाला आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समवलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका क्रुसार चढलो तो मेलो अंतकात केपिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांतलो जीवन जालो स्वर्गात चढलो सर्वपदवीदार देवाच्या उच्चार बसला थैता जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो. सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवन पण ससनाचे जीवित आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येऊ तुझी कशी सरकार जाता तशी संवसारात जावं. आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आम्ही आमचे सुकलेल्या मोक्षिताव तशी आमची पातका बघस आणि आमका तालेन पडून दिनाका पण वाईटांतले आमका निवार. उतार प्रायचे असा काही भितर असा उदा काही पडना त्या स्वतः असा या कॅम्पस सभेत तुम्ही आसात तुमच्या खातीर आम्ही मागतले हांव. आमच्या नमान बरे कृपया मुरलेले समिती संगता श्राम ते स्तेव आणि स्तेव फॉर इशे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा उपया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. नमान बरे कृपया मुरलेले समिती संगता श्राम ते स्तेव स्तेव फॉर इशे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा उपया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे कृपया मुरलेले समिती संगता श्राम ते स्तेव स्तेव फॉर इशे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा उपया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदां सर्वदा. आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या जेजू फरकपणापासून हांगास त्या जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाईन ऑफलाईन ताची गरज तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाण शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे बरोस काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब ते दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणापासून मोगाळा इश्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो नाय आमकां जण एकलो तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुडीत कर ह्या सुवातेर तू आमकां घेवन ये सुम्या तिनी दिसा तुझ्या मोगाते आमचे काळीज लास म्हणून ह्या वेळार तुझ्या लेपारातून मागता दोनी हात जाता जाला वयर बारया हांगासर जण एकला ल्हाना व्हडा पिडेस्ता गरजे वंता कितें गरजो घेवन येयला जेजू हे काकूत इथे आमी समर्पिता तुझी काकूत वर्ती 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 जावन आसा सगळे कर्मलायट ह्या जगांक तुझ्या मुखार उबारता ब्रदर्सांक तुझ्या मुखार उबारता जेजू तांचे दयाळ दिश्टलाय आदार दी ताचे विसाव काम वर्त्या पोतवेन भरलेले जाऊ दी तुम्ही हांगाच्या सगळ्या भक्तिकांक आशीर्वाद आणि बेसन भर म्हणून तुझ्या परतून मागता जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर निमाण्या बेसावा सगळी उभे रावा म्हज्या मोगाच्यान फाल्यां सुटेचो दीस हे 2 दिसा जायत्या लोकांक जेजून आपडला आमी हिलिंग मेसेज अनाउन्स करूं ना जाल्यार कोण जेजू लागीं आयला तो बिलकुल खाली आतां वचूंक ना आनी वेसो येना आनी आज तुमचो भावार्थ पावस आयल्यारी तुम्ही स्टील उभे रावला समया खंयची स्पिडा शेळ ताप तकली फटाफट खंयची स्पिडा तांकां हात लायना जावं दी तुज्या मोगान तांचे काळीज आज भरला मुझे जेजू तुजेर तांची नदर लावन ती रावला सुम्या तुजेर तांची नदर लावन रावला सुम्या सुम्या तुका आमी आराधन करता तुका आमी स्तुती करता तुका आमी वाकणटा त्या जेजूक म्हणा म्हज्या मोगाचे न्हू तुजो मोग करता म्हणून दोनी हात जोडा नमस्कार कर निमाणे बेसांव घ्या जेजून हर एकल्यांक ल्हाना व्हडा कितें मागल्यात तुमी प्राचित कर मागल्यात तुमी जेजून तुमच्या मागण्या आयकला जेजून तुमची मागण्या तुमचो भरोसो आनी घट केला म्हणा आवाज व्हडा तळान सांगा आज कशे पावसात तुम्ही उभे रावला तुमच्या जिविताच्या कष्टात उभे रावा तशेंच
तुमच्या विरुद्ध कोणी उठवून दे, तुम्ही स्थिल सुम्या लगी उभे राहा. सांगा तुझ्या पायांतळा हांव रावता सदांच, तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझी संगी हांव गायतलो. त्याचे जपळा म्हणा एवढा हांव फाटी सोना तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझे संगी हांव गायतलो. हांव फाटी सरसोना.